रुकी, दीदी अभी बच्चा के ना छुई। बताओ लड़का होते ही बदल गए। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहे बानी भोजपुरी प्लस। था आज के एक खबर बा भोजपुरी फिल्म बड़ी माँ छोटी माँ। जी हाँ, ट्रेलर आ चुकल बा कल सुबह ही, जो ना कि आप लोग V4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर देख सकते नहीं। जो ना में शुभी शर्मा, संजना पांडे, राकेश बाबू, आर्यन बाबू और भी अनेकों कलाकार बाड़े। डायरेक्टर बाड़े अनंजय रघुराज जी। तक कहानी आप लोगन के बता देता नहीं। आज से 2 हफ्ता पहले लगभग हम एगो ट्रेलर के रिव्यू के लिए रहनी, जो ना के नाम रहे सुहाग का बंटवारा। लगभग आधा कहानी वहाँ से उठावल गया बा और आधा कहानी डिफरेंट बा। जी हाँ, कहानी कुछ एक प्रकार से बा कि एगो पति पत्नी बाड़े, जो ना के बच्चा ना हो रहा बा, तो घर वाला सब ए बात से परेशान बाड़े। तब जौन पत्नी बाड़ी उ कहेली कि आप दोसर बियाह कर ली, और दोसर बियाह जब उ करेली ओकरा खातिर भी अपना बहिन के ही चुनेली कि हमरा बहिन से हमार पति के बियाह हो जाओ। और ओकर बहिन भी बहुत मनावला पर तैयार हो जाली और सब कुछ ठीक हो जाला, बच्चा भी हो जाला छोटकी बहिन के। और जो न बड़की बहिन होली ओकरा तक अब बच्चा ना होखेला, वही चलते बियाह हो रहेला। तो जो छोटकी बहिन रहेली उ पूरा अपन विधि व्यवहार से अपन बच्चा के दान कर देली अपन बड़की बहिन के सब लोगन के सामने। तो ई हो जाला पहला सीन, जो कि पिछला फिल्म यानी कि सुहाग के बंटवारा फिल्म से लगभग मिलत बा। एकरा बाद ट्विस्ट बा। ट्विस्ट ई बा कि अब जौन छोटकी बहिन बड़ी, जौन छोटकी ओकर अब बच्चेदानी हो जाला खराब, और ओकर बच्चेदानी निकाले के पड़ेला, जोना कारण वो भविष्य में कबो भी माँ ना बन सकेली। और जौन एगो बेटा होल रहेला उ तो अपन बड़की बहिन यानी कि अपन सौतीन के दे देले रहेली, और उ ओकरा अपन बेटा मान के ही पालेली। और बच्चा के भी इहे बतावल जाला कि तोहर असली मतारी जौन बाड़ी वो बड़ी मतारी ही बाड़ी, और हम तोहर एक तरह से पालन पोषण करे वाला बाड़ी। लेकिन जब वो खुद बांझ हो जाली तब वो अपन बच्चा के प्यार उहे बच्चा में खोजेली। लेकिन जब बड़की बहिन ओकरा से हर बात में ओकरा अपन बच्चा से दूर करेली, जो कि ओकर ही बच्चा बा। तो यह कहानी बा 2 गो बहिन के, 2 गो सौतीन के, जोना में एगो बच्चा खातिर ई लड़ाई होला। और अंत में बहुत सारा चीज़ होला कि बड़की बहिन छोटकी बहिन से अपन बच्चा के लेके चल ही जाली, जोना कारण छोटकी बहिन यानी कि छोटकी माई जो कि असली माई रहली ओकर देहांत हो जाला। तो यह मेन कहानी बा, जो कि आप लोग जाके V4U भोजपुरी पर देख सकता नहीं। अगर हमारा ट्रेलर रिव्यू पसंद आ रहा तो वीडियो को लाइक करी, और ऐसा पारिवारिक ट्रेलर रिव्यू देखे खातिर चैनल के सब्सक्राइब जरूर कर लें। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।